अस्सलाम वालेकुम। मैं सिटी मिठवर बाबा आला। बिन अखरनि ते बेटबाज़ी ईद जे पुरमुसरत ख़ुशीअ जे मौक़े ते बिन अखरनि ते चटा बेटी पार्ट नंबर 45। करियां टोआ लुटो सां तक़रीबन हर साल में सिज गिरण ऐं चंड गिरण थींदा आहिनि। मिठू मुंहिंजे देस मथां हर रोज़ सिज उभरंदे तरफ़ खां उभरंदो आहे ऐं उलंदे तरफ़ लहंदो आहे। ही जो चंड मुंहिंजे देस मथां तक़रीबन अधु महीनो उलंदे तरफ़ खां उभरंदो आहे ऐं उलंदे तरफ़ ई लहंदो आहे। तक़रीबन अधु महीनो चंड उभरंदे तरफ़ खां उभरंदो आहे ऐं उलंदे तरफ़ लहंदो आहे। हेॾो टूह खां बि कड़ो कोड़ो कूड़ो किरदारु माण्हू हो जंहिं कयो बेजा उन खां बेज़ार माण्हू हो हथ बेजा हवस खां पासे ते रखजई ग़फ़ार रब ख़ुशहाल रहूं आस में न पुॼाए असांजी इहा। हाथीअ जा ॾंद ॾेखारण जा हिकिड़ा खाइण जा ॿिया मिठड़ियूं मिठड़ियूं ॻाल्हियूं ॿुधई जो बि शइ ॾेखारे हिकिड़ी डोखे सां ॾे ॿी कहिड़ो किरदारु माण्हू इहो। होका पियो ॾींदा बादा जमादाद हैवानात खई खपे कोन ॻोल्ही लभे कोन कुछ ख़ुशियूं वठजनि महांगियूं थियूं खपाइजनि सस्तियूं जो बि ॿियनि जी मजबूरीअ मां फ़ाइदो हासिलु करे माण्हू हो कहिड़ो किरदारु। अरबाब जो चवणु कर तूं ईअं कर हिमते बंदो मंद ॾे ख़ुदा तूं कर कोशिश। शीन शीन शिश्तर छो थियो आई सिज गिरण खां अॼुकल्ह त माण्हू इंसान जदीद चश्मा पाए सिज गिरहण ॾिसनि पिया इंजॉय कनि पिया। यादि करे आ चवणी भागन वारे जा धागा ई ढोका तूं ॾिस खाई पी ॼण भरिया अथनि बब हाज़मूं हाज़मूं बब भरिया अथनि बब बि भरियूं ऐं वरी हाज़मूं बि थियो उन्हनि। प्यार मोहबत में गॾु दुख सुख में कनि था पाण में हाल अहवाल। अल्लाह साईं करीम रहीम ईअं हमेशा ख़ुशि हुजनि जहिड़ा मेड़ा जिट तहिड़ा मेड़ा टिट। तितर अखिया कारा तितर ॿोलियूं उन्हनि जूं मिठड़ियूं प्यारियूं वरी उन्हनि ॿोलियूं ॿोलण जा बि मुक़ाबिला बि कनि था। था ॿुधूं अहिड़ियूं ॻाल्हियूं बुज़ुर्गनि खां त अछे खे कारे ते फ़ोकियत नाहे सवाइ परहेज़गारीअ जे। जे भाई ॾ सुखियो सताबो थिया आसूडो शैतानी कमनि करण खां तूं बच बुरनि कमनि करण खां उन्हनि खां तूं नट उन्हनि खां तूं टुट। टुटीअ खे टाको लॻंदो कहिड़ो ऐब चवंदा न सफ़ाई निसफ़ ईमान आहे। ही तो छा कयो अकुल खां कमु वठ
रात जो बुहारी कोन ॾिबी आई को सफ़ा ॾद आई पर भाग भला ठही आसानियूं सभु ठही सहूलतूं लॻा पिया ठही ठठ